ऐं हा पिरीं तूं माण्हुनि जी मेरी अखि खे महटो ॾेई पंहिंजे पाकीज़ा निगाहुनि सां परख मुंहिंजे प्यार खे पिरीं आऊं हरदम तुंहिंजे कोलनि ऐं ॿोलनि ते ॿधल सभिनी वाइदनि जा मासूम ऐं रेशम जहिड़ा वार सॻीअ जे मॻीअ मां खोलींदे अॼु बि तुंहिंजे ॻुतियुनि जी ख़ुशबू जा अहसास महसूसु करण में मसरूफ़ रहंदो आहियां। पर तूं अजीब हमसफ़र आहीं जो मुंहिंजे सार जा पंछी पंहिंजे दिलि जे क़ैद खाननि खां आज़ादु कनि छा, पर तिन खे मुंहिंजे नाले वठण खां बि वर ॾियो वेठो आहीं। तुंहिंजे सितम मां न बेज़ार थींदड़ हीअ दिलि अञा बि सियारे जे सर्द रातिनि में अखियुनि ते ओजागनि जा बार विझंदे तो लाइ तमन्नाऊं तार थी रखे। बसि तूं भले वक़्त जे हथ ते चुमी ॾेई हिन सिकंदर जे सिकंदड़ साह खे पंहिंजे बेनियाज़ यादुनि जा वार खोले वार कंदो रहो पिरीं। आऊं वरी बि तुंहिंजे आख़िरी कयल ॻाल्हि ते अॼु बि क़ाइमु आहियां ऐं तुंहिंजे इंतज़ार मंझि रूह खे रिझाईंदो रहंदो आहियां। तुंहिंजो सिकंदर तुंहिंजी तांघ ऐं तमन्नाउनि जा पंध अलाए हिते केतिरा जाॻे चुको आहे, पर तुंहिंजे न अचण जूं ॻाल्हियूं मुंहिंजे रूह जे आसीननि खे अॼु बि ॾंगिनि ऐं ॾोरीनि थियूं। बसि पिरीं तुंहिंजी यादि जा उहे चयल लफ़्ज़ अॼु बि सिकंदर जान सिंधी पंहिंजे चपनि सां ओरींदे अॼु बि तुंहिंजे इंतज़ार जा पल काटे रहियो आहे। काली बी रात जो